लेकिन इन्ना नाम एन्दरा लिक्कादर, होरमर कुँड़ुख़ अख़दर का बलदर? अख़दर मला नीम? सही नू? बहुत दव ले। तब ताली खड़खा ता ऊर्जा ख़त्म नहीं हुआ। जबरदस्ती के मना नन्तादन ताली जोर से। और ख़क्खरना चाहिए। ताकि इन्ना लगना चाहिए कि कुँड़ुख़ समाज ता इन्ना ख़द्दी त्योहार के और ख़द्दी नू बरअर की इतना दव ले नलख नलख कानर ताकि आलर गे बढ़िया लगना चाहिए, दूसरा जातियर गे बढ़िया लगना चाहिए और आसपास ता आलर गे एरना लगना चाहिए कि हाँ, ये हमारे आदिवासी प्राकृतिक पुजारी है और प्राकृतिक का पुजारी मतलब सबको साथ और सबको लेके समेटने वाला है। और इन्ना ख़द्दी त्योहार भी तो ख़द्दी त्योहार भी मतलब थोड़ा सा अख़ना की जरूरत रई। ख़द्दी मतलब आयो एन्दरा हिको, नम्है होरमर गही आयो हिको। एन्दरा हिको आयो? होरमर गही आयो हिको, चाला आयो, चाला आयो इन्ना चाल चिआ चिअर की नमन मेचिया और बआ लगी कि बरा पुरखा चिआ और ई चाला नू बरचका के बाद नू या चाला गही नामे चिचका के बाद नू निंग्है और एंग्है परिवार और समाज एकजुटता मना कालो। लेकिन इन्ना नाम चालन हम मल चिओत। और चाला गही जो तिंका या चाला गही जो कत्था मना लगी, आ कत्था एन्दरा नन्दत नाम नजरअंदाज नन्दत और दूसरा ता भोंगदत। नाम अत्रा भोंगदत, नाम इत्रा भोंगदत, इत्रा भोंगदत, लेकिन चाला आयो गही जो तिंका रस्ता नाम मान एकालदत। और बअदत के नम्है पूर्वजर गही तिंका हिको। पूर्वजर गही तिंका चाला एन्देर गे बंचकी रई। साल नू उन्दुल भर पूजा नन्ना गे मल्ला। हर बृहस्पतिवार के पूजा नन्ना चाहिए। ने ने बरदर बृहस्पतिवार के चाला नू? ने हूँ मला। एड़पा नू नन्दर। ने ने एड़पा नू नन्दर, कैसा जगह तो? एड़पा नू नन्दर। और चाला नू नेकिम बरदर? ने हूँ मला। अगर मान, अगर बरदर तो एड़पा नू नंजको भगवान से ज्यादा कृपा मान मनी, चाला आयो गही कृपा मान मनी। लेकिन ई पद्दा नू बहुत खुश मिजाज रअदर कि नीम कम से कम चाला अरगनर, बहुत पद्दा नू चाला गुट्ठी मल अरगा चिअनर, और या बरदर। तो जब चाला मतलब एन्दरा मनी, चाला मतलब मनी कि आयो चाला चिच्चा, चाल चिच्चा और अदिक बाद नू बआ लगी कि उन्दुल एंगन नामे नना, उन्दुल एंग्है नामे तरा अम्मे तुन्दा, उन्दुल पूजा नना और 6 दिन लगातार दव दव नलख नना, दव दव रअर, दव दव सोचा। और इन्ना चाला आयो गही नाम पूजा मल नन्दत, चाला आयो इसन हेद्दे मल बरदत, चाला आयो गही पूजा नना गे नाम एल्चदत, चाला आयो गही नामे होआ गे नमा गे दर्द लगी, निंग्है और एंग्है जिया नू अपना चाला आयो गही जिया इया रअना चाहिए, निंग्है और एंग्है घोख नू रअना चाहिए, लेकिन चाला आयो नाम अम्बकत और नाम अनाथ सनाथ उल्टा सीधा मना लेकर जात। तो इन्ना ई ख़द्दी परब नू नमा गे अख़ना की जरूरत रई और अपने आप नू ओन्टा शपथ होना रई कि एन चाला आयो गही जितना भी रअदम होरमा ख़द्दम एकदम, तो नमा गे ख़द्दर लेखा स्वभाव मन्ना चाहिए। एकासे मन्ना चाहिए? एकासे मन्ना चाहिए? निमा गे मेंदरा लगी जी? ख़द्दर लेखा स्वभाव मन्ना चाहिए। ख़द्दर लेखा स्वभाव मतलब कि इससे पहले मेरा किसी के साथ में कोई लड़ाई हुआ है, किसी के साथ झगड़ा हुआ है, किसी के साथ विवाद हुआ है, किसी तरह कुछ भी मंजा केरा, अदिन हुरमी अम्बना चिअना रई। इन्ना नया सोच गही हिसाब से बरा, पुना सोचा और पुना सोचका के बाद नू अख़ा कि हम ऐसा सोचना शुरू करेंगे, ऐसा नाम कछनखरना शुरू ननोत कि तो जब पुना सोचा रओत होले एकासे मनो ना समाज नू, जो पहले जो गंदगी सोच कोरचा केरा, नेखा प्रति नफरत, नेखा प्रति बदले की भावना, नेखा प्रति ईर्ष्या, नेखा प्रति लड़ाई झगड़ा की जो अनाप शनाप दिमाग नू कोरचा, आ दिमाग के अंदर ना रई, ओथरार की लेबड़ना चाहिए। लेबड़ो ने, ने ना लेबड़ो, देखा चोदा तो। मतलब इन्ना ती दव सोचना रई, इन्ना ना रई, होरमर के प्रति, निंगन अगर तेप्पर हूँ, तो निंगा गे प्रभाव मल पड़ना चाहिए। एकासे कि ना प्राकृतिक की जो मन्ने की पूजा नन्दत, तो मन्ने एन्दर ननी, साल नू उन्दुल जितना भी आदमी जो पुराना अत्था रई, अत्था रई, होरमी निधि के मने दिगी? अरे निधि के मने दिगी? जोर से बा, निधि के मने दिगी? तो अन्नेम नेदगाना रई। इन्ना ना रई? अन्नेम नेदगाना रई। नेखा गे नमा गे नंग्है लड़ाई मंजा केप्पर अन्नु हूँ, अदिन एन्दर नना रई, गाली को निकाल के बाहर निकालना है। क्या करना है? गाली को बाहर निकालना है। कोई गाली दिया, कोई गलौज किया, कोई हमको दुख दिया, कोई तकलीफ दिया, जो समस्या दिया, अदिन नाम याद नना नना, अदिन याद नना नना नाम दुखी मनते रअदत। तो दुखी तब मल मनोत जब इन्ना सरहुल गुल्ला नू, इन्ना ख़द्दी गुल्ला नू, पुना सोच कमओ। एकासे नना रई नमा गे? पुना सोच। ननोर होरमर? सही नू? जय धर्मेस, जय चाला, जय सरना। इवंदा आवाज निमन मनो। नीम साहब, जोर से आवाज चिअना रई। कुछ लड़का इतरा बरा, इतरा थोड़ा सा इतरा होरमर की वीडियो बरो, इतरा बरा आपका ख़ोख़ा इतरा, इतरा बरा। लगना चाहिए कि एंग्है बहिन गर, एंग्है बहिन गरिन, हाँ, एंग्है बहिन गरिन एन प्रोटेक्शन नना लिकरदन। एन एंग्है बहिन गरिन सुरक्षा नना लिकरदन, अन्ने लगना चाहिए। ई बहिन गर खाली पूजा पाठ नन्नर और नाम और मर्दना तेंगा नन्दत, गिच्छा गिच्छा रअदत। तीर को लगना चाहिए कि हाँ, हमारा भाई लोग भी है, मेरा बहन लोग के साथ में सब कुछ आनर अन्ने लगना चाहिए। तो दगे जय धर्मेस, जय सरना, जय चाला। पूरा पद्दन गुंजना चाहिए। गुंजो। तब एन्देर मनो जय चाला नन्तादन, एंग्है भितरे जिया नू बहुत सारे अन्ने देवी देवता कुर्चकी किरकी रई, अन्ने गंदगी कुर्चकी किरकी रई, अन्ने समाज की जो नम्है, मतलब घोख कोरचा केरा, आ घोखन ओथरना गे कोशिश नना लगदन कि एक एक व्यक्ति सरना समाज है, एक एक व्यक्ति आदिवासी समाज है। बचपन से जब हम अपने माँ के प्रति प्यार करेंगे और अपना सरना माँ को समझेंगे, तो हमारे अंदर में क्या होगा? माँ का वास होगा। हमारे अंदर क्या होगा? धर्मेस का प्रवेश होगा। और धर्मेस के जब प्रवेश होगा, तो हमारा हाथ और पाँव कहाँ चलेगा? धर्मेस के चाला तरफ जाएगा। कहाँ जाएगा? चाला तरफ जाएगा। लेकिन निंग्है और निंग्है जिया नू एन्देर रई, धर्मेस की सोच मल्ला, धर्मेस की जमान उक्कर, चाला आयो मल उक्की रई, तेने चालन अम्बर की नाम दूसरा दकाल। कादत का मल कादत? कादत का मल कादत? तो चाला आयोन जिया नू ओक्का। अक्कुन जोर से ओन्टा भजन पाड़के, है ना, जिया कालो बरी नेहूँ संगे मला कालोर। भजन अख़दर मला दिन। अक्कुन जोर से पाड़के, अन्ने मिंखर की नेकानुम एरोर होले निमा गे दुख तकलीफ लग्गो। चल एकदम मगन मनर की कम से कम 5 मिनट ओन्टा भजन पाड़ा। ताकि सुनो मनो भैया। ताकि जय धरम, जय सरना। ओंगोन, ओंगोन थोड़ा पोलदरवा। अरे ओन्टा भजन पाड़ा, है ना? अदिक बाद फिर 5 मिनट तक रखो, अदिक बाद में पूजा पाठ होगा। सुनो ना भैया। चलो शुरू करो, कै बजे शुरू करो? एंगा बुधवा साहेबस कानस बरा। इनका गरी नानो का? बलदार कांदी। उल्टा बलदारी बगा बगा आला। हाँ, देख भाई, जोर से पाड़ के लगे। हाँ, खन्ने मिंखोर होले इन्ना ता कृपा मनो, और खन्ने मल मिंखोर कृपा मनो। ने बसावे को झुमुर के, हाँ, लगना चाहिए कि हम सब एक परिवार के लोग सरना में आए हुए हैं और मस्ती से झूम कर लोग आज दिन की और जोर से पाड़ा, अंदर मत करो। जोर से पाड़ा, जोर से। तो ई भजन तेंगा लगी, जिया कालो बरी, नीम संगे मल कालो। जिया कालो।